सिमरी प्रखंड में एगो खरहा टाण गांव बा और खरहा टाण गांव में एगो अलगू कमकर अलगू कमकर बहुत बड़ हुरका बजवैया है आज के डेट में। अपना भाई के बाराती में बुलावले रहने दो तीन किस्म के बाजा रहुले सोच के हमनी बन जा अभी पॉइंट वाला अभी बेस टोन हलो करते तले हुरका वाला चालू कर दे चल कर दिया चैतवा में लिया ले होगा कल आई है अलगू चैतवा में अब दशहरा कराओ तो नवरात्र में हम जी ठीक नु हम दू गोला या गोल क्लास कराओ तो यहाँ पर जवाब जवाब चूटी ठीक नु तो मोह आमंत्रित कर तनिया के लिया ले हो जो खर्चा बच्चा होई हम स्वयं 10वीं के दिन एकदम ठीक एकदम पक पक तब उनके गाँव दू गीत दू गाना दू लाइन ऊपर गाना आ तीसर का लाइन हम आप थनी मनी एकरा के पेश कोइनी आ गाना के वो अलग रूप देनी आ गौले अलग अब मामा गाँव गइलो त चाहे उ हरवा हो आ चाहे चरवा हो हमर मामा के उनका के सब भगिना तो मोमे न कहला मामा मामा आ तना प्रेम से लोग बोलेला केहू के मामा कह दो तो लोग खुश हो जा की कर नतुआ यही में हमार मामा के खासे याद राम गोविंद ओझा कहले कि कर लइका हो हम कहन कि राम बच्चन मिसिर के अतेजा के करके आइल बड़ हम कहन कि दारी ओझा के आइल बनी बहुत लोग दुखी मान रहे कि हमारा के बाबा ना कहल मुकी त चोरपाण के मिसिर हो कैसे कोई कहले कि मैया धरती पधार चरनिया अब बड़ी मुश्किल परल बिया दुनिया जय हो हम जानी ल करबू पार तू ही अब आपन लाइन लो कि हम जानी ल करबू पार तू ही कि मझधार पतवा तू ही डुबई आ तू ही कि मैया धरती पधार चरनिया रुक रे पागला अभी हमनी के सीखता जले जी अब तले सीखता कि मैया धरती पधार चरनिया आ बड़ी मुश्किल परल बिया ई ओ समय के बात 2020 में कॉलेज रही जब कोरोना आई बड़ी मुश्किल परल बिया दुनिया और का कुछ बजा वही विधायक जी का आदेश रहा कि ई पचरा तो पचरा माने कुछौ बाजी पचरा माने भोजपुरी के कोनो साज बाज जाए और में पचरा ना सके तो बुझ तू पचरा ना कुछ और बजा दे हां आ झाल ईमानदारी से जे झाल बा तनी झाल मुठुका पतली सब ओ देख ओ आ तब आ जेकरा मन करी तनी मनी बोलब सब बजा कि मैया धरती पधार चरनिया मैया चरनिया बड़ी मुश्किल परल बिया दुनिया बड़ी मुश्किल परल बिया दुनिया हम जानी ले करबू पार तू ही हम जानी ले करबू पार तू ही हम जानी ले करबू पार तू ही का कि मझधार तू ही मझधार तू ही पतवा तू ही मझधार तू ही पतवा तू ही मझधार तू ही पतवा तू ही क्या बात है
बाटे असराए माँ तोहरे द्वार के आए माँ तोहरे द्वार के बाटे असराए माँ तोहरे द्वार के बाटे असराए माँ तोहरे द्वार के बाटे असराए माई तोहरे द्वार के नैया के खेवैया हो संसार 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 के कितना बढ़िया बात की बाटे असराए माई तोहरे नाम के आ नैया के खेवैया हो संसार के आदरणीय हमारे बड़का भैया की तरफ से बहुत बहुत सम्मान हमारा आदरणीय विधायक जी और हमारे बड़का भैया गार्जियन श्री संजय तिवारी मुन्ना भैया आदरणीय की तरफ से बहुत बहुत सम्मान स्वागत का वंदन अभिनंदन की बाटे असराए माँ तोहरे द्वार के असराए माँ तोहरे द्वार के नैया के खेवैया हो संसार के नैया के खेवैया हो संसार के पूरा गाय के खेवता तू ही तब ई बतिया गाइला लइनिया तो एगो बात आदरणीय भरत शर्मा जी के बात मन पड़ेला टी सीरीज में गोलनी नौकरी को नहीं हम सीखत रहनी सौसे जहावा मैया तोहरे बाला कावा हो सौसे जहनवाए मैया तोहरे बाला कावा हो सौसे जहावा माई तोहरे सेवा कि तब काहे कैलू तुई भाव तब काहे कैलू तुई भाव हो तब काहे कैलू तुई भाव कौन लाई है कौन लाई है और आदरणीय हमारे लाई कौन है लाई जो किया तारा कौन है कैसेट के माध्यम से सरगा सदृश के जौन होत रहेगी ओकरा इंटरव्यू सरंगा सदा वृक्ष वाला यही में आदरणीय शिवपुरी जी के बात हमार करिए आदरणीय विधायक जी सबके चलावत बाड़ू बड़की जहाजिया हो सबके चलावत बाड़ू बड़की जहाजिया हो सबके चलावत बाड़ू बड़की जहाजिया हो काहे हमरो डूबावतारू ना हो हमरो डूबावतारू नाव हो हमरो डूबावत बाड़ू ना हो हमरो डूबावतारू नाव हो एगो औरी बात मन पर लादानी भरत शर्मा जी के कि बलि के बकरा हर हर रोवे मां से करे को बचा ला देवी हुआ जिंदगी हमार यही से कहे के परल कि बाटे असराए मां तोहरे द्वार के बाटे असराए माँ तोहरे द्वार के नहीं आके खेवैया हो संसार के जाके खेवैया हो संसार के आओ बघवा चढ़ल एक बार तू ही आओ बघवा चढ़ल एक बार तू ही बघवा चढ़ल एक बार तू ही कि मझधार तू ही मझधार तू ही पतवा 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 मझधार तू ही पतवा। एक बार तुमसे बोलिए काली मैया की